نحمده ونصلي على رسوله الكريم اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم قال اللہ تبارک وتعالی فی کلامہ المجید والفرقان الحمید الذین ینقضون عہد اللہ من بعد میثاقہ ویقطعون ما امر اللہ بہ ان یوصل ویفسدون فی الارض اولئک هم الخاسرون کیف تکفرون باللہ وکنتم امواتا فاحیاکم ثم یمیتکم ثم یحییکم ثم الیہ ترجعون هو الذی خلق لکم ما فی الارض جمیعا ثم استوى الی السماء فسواہن سبع سماوات وهو بکل شیء علیم صدق اللہ العلی العظیم۔ میرے واجب الاحترام سامعین، ان آیات کے اندر اللہ رب العالمین سب سے پہلے فاسقین کی نشانیاں بیان فرما رہے ہیں، پھر ہماری موت اور زندگی کے فلسفے کو بیان فرمایا، انسان کی تخلیق، زمین و آسمان کی پیدائش کو بیان کیا۔ فاسقین کی سب سے پہلی نشانی یہ ہے، ان لوگوں نے اللہ کے ساتھ جو عہد معاہدہ کیا، وعدہ کیا، اس کے بعد اسے توڑ دیا۔ مفسرین کی اس عہد کے بارے میں دو رائے ہیں۔ پہلی رائے تو یہ ہے کہ انسان نے عالم ارواح کے اندر اللہ تعالیٰ کے ساتھ ایک وعدہ کیا، اس وعدے کو دنیا میں آ کر بھلا دیا، راہ راست سے ہٹ گیا، اللہ تعالیٰ کے ساتھ کیے ہوئے معاہدے کو بھول گیا۔ اب اس پر ملحدین کہتے ہیں کہ اللہ تعالیٰ نے جو یہ عہد لیا ہمیں یاد ہی نہیں۔ اس پر دو جواب۔ پہلا جواب تو یہ ہے کہ حضرت علی المرتضیٰ رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتے ہیں کہ عالم ارواح میں اللہ تعالیٰ نے آدم علیہ السلام سے لے کر قیامت تک آنے والے جتنے بھی انسان تھے انہیں چیمٹیوں کی مانند جمع کیا، تو اس میں جو عہد معاہدہ کیا وہ مجھے یاد ہے۔ اب جتنے بھی عقل مند لوگ تھے ان لوگوں کو اللہ تعالیٰ کا یہ عہد یاد ہے، اور جو ہم جیسے ہیں کہ جنہیں اپنا کھایا ہوا بھی بھول جاتا ہے، یا بچپن کے اندر جن لوگوں نے ہمیں بولنا سکھایا، روٹی کا بتایا، سالن کا بتایا، آنکھ، ناک، کان، منہ، ہاتھ، زبان، ان کے نام یاد کرائے، ہمیں تو وہ بھی یاد نہیں کہ کون تھے، کس نے کہا، کون سا نام کس نے یاد کرایا اور کب یاد کرایا، دن میں یا رات میں، کس جگہ پر کس نے کہا، کس نے بتایا، ہمیں یہ بھی یاد نہیں، تو عالم ارواح کی بات کیسے یاد ہوگی؟ اسی طرح دوسرے مفسرین کی رائے یہ ہے کہ اس سے مراد مسلمانوں کا اللہ تعالیٰ کے ساتھ عہد ہے، کلمہ طیبہ لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ، یہ پڑھ کر ہم نے اللہ کے ساتھ وعدہ کیا اور ہم اسے بھول گئے، جس کے لیے اللہ تعالیٰ نے اس آیت کے اندر یہ بیان فرمایا کہ پکا وعدہ کرنے کے بعد انہوں نے اس کو توڑ دیا۔ اسی طرح فاسقین کی دوسری نشانی یہ ہے کہ اللہ رب العالمین نے حکم دیا رشتوں کو جوڑنے کا اور وہ اس کو توڑتے ہیں، تو اس کے بارے میں بھی اللہ تعالیٰ کا یہ حکم ہے کہ میں نے جیسے جیسے جو رشتے بنائے ہیں ان رشتوں کو جوڑنے کی کوشش کریں، ان کے اندر چھوٹی موٹی جتنی بھی کمی پیشیاں ہیں انہیں برداشت کریں، لیکن انسان ان چیزوں کو اہمیت نہیں دیتا اور وہ دنیا کے اندر آ کر اپنے تعلقات، رشتہ داریاں یا اللہ تعالیٰ نے جو بھی ذمہ داریاں دی انہیں پورا نہیں کرتا۔ اسی طرح تیسری نشانی یہ ہے
वयुफ्सिदून फिल अर्द कि वो ज़मीन में फसाद फैलाते हैं। अल्लाह ताला के अहकाम को बजा लाने के बजाय वो एक गलत रास्ते पर चल पड़ते हैं और उस गलत उम्मीद को, गलत नीयत को, गलत रास्ते को ये इस्लाह का रास्ता करार देते हैं। अपने ज़हनी फसाद को ये इस्लाह का नाम देते हैं। फरमाया कि इस्लाह फ़कत अल्लाह के अहकाम हैं, उसके अलावा जितने भी रास्ते हैं वो सब फसाद के रास्ते हैं। उलाइका हुमुल खासिरून, यही वो लोग हैं जो नुकसान उठाने वाले हैं। इसी तरह अल्लाह ताला फरमा रहे हैं कि कैसे लोग अल्लाह का इनकार करते हैं, हालांकि अल्लाह की ज़ात तो वो है कि जिसने इन्हें जब ये कुछ भी ना थे या बेजान थे जिंदगी अता की। अगर हम देखें तो जब अल्लाह ताला ने हमें पैदा किया उससे पहले नामो निशान नहीं था। जब बनाया पानी के कतरे से खून का लोथड़ा, खून के लोथड़े से फिर इंसानी जिस्म। अल्लाह ताला ने जब हमें इस कैफियत के अंदर ले आए तो हम बेजान थे। हमारे खाने पीने का सब बंदोबस्त किया और एक ऐसी जगह जो माँ के पेट के अंदर है, जहाँ कोई हवा का रास्ता नहीं, रोशनी नहीं, ऑक्सीजन नहीं, कुछ भी नहीं, जिसे कुरान मजीद ने कहा यख्लुकुकुम फी बुतून उम्महातिकुम खल्कम मिन बादि खल्किन फी ज़ुलुमातिन सलास। 3 अंधेरों के अंदर अल्लाह ताला ने इस इंसान की इस अंदाज में परवरिश की, उसे जिंदा किया, उसे जान दी कि जब वो बेजान था, उसके अंदर किसी किस्म की जिंदगी नहीं थी। फाहियाकुम, अल्लाह ने जिंदगी दी। सुम्मा युमीतुकुम, फिर इसे मौत आएगी। अब ये मौत दुनिया के अंदर आती है। फरमाया सुम्मा युहयीकुम, फिर हम जिंदगी देंगे। और वो जिंदगी जो इंसान को मरने के बाद, कब्र में रखने के बाद दोबारा मिलती है, कि जब ये जिस्म कब्र में रखा जाता है, अल्लाह ताला इस जिस्म के अंदर रूह को दोबारा डालकर इससे सवाल करते हैं मन रब्बु का, तेरा रब कौन है। इसी तरह दूसरा सवाल होता है मन नबीयु का, कि तेरा नबी कौन है। मन दीनों का, तेरा दीन क्या है। इससे सवाल और जवाब करने के बाद फिर इसे दोबारा मौत दे दी जाती है कि इसके जिस्म से रूह को निकाल लिया जाता है। अल्लाह ताला फरमा रहे हैं सुम्मा इलैहि तुरजाऊन, फिर तुमने मेरी तरफ ही लौटना है। आगे अल्लाह की ज़ात फरमा रही है हुवल्लज़ी खलक़लकुम मा फ़िल अर्ज़ि जमीआ, अल्लाह की वो ज़ात है जिसने तुम्हारे लिए ज़मीन को पैदा किया और ज़मीन में जो कुछ भी है उसे भी पैदा किया। ये ज़मीन ऐसी बनाई कि जो चलने के काबिल है, काश्तकारी के काबिल है, और इस ज़मीन से हम सब कुछ निकाल सकते हैं अपनी ज़रूरियात ज़िंदगी के लिए, अपनी ग़िज़ाइयत के लिए, अपने फ़ायदे के लिए। इंसान के जितने भी मुनाफे हैं, जितने फ़ायदे हैं, ये अल्लाह ने ज़मीन के अंदर रख दिए। इंसान की जिस्म की जितनी भी ज़रूरियात हैं अल्लाह ने ये सब ज़मीन के अंदर रखी, क्योंकि इंसान को अल्लाह ने मिट्टी से पैदा किया। फिर इस मिट्टी से पैदा किए हुए जिस्म के लिए भी जिन चीज़ों की ज़रूरत है वो सब चीज़ें इस ज़मीन के अंदर हैं, मिट्टी के अंदर हैं। अल्लाह ताला ने इंसान के जिस्म के अंदर रूह डाली आसमान से, फिर इसी तरह पानी भी इस ज़मीन के अंदर डालकर रूह की मानद इस ज़मीन को वो जान देता है, और इस पानी की वजह से इस ज़मीन के अंदर जान पड़ती है, फिर इससे सब चीज़ें पैदा होती हैं। इसलिए अल्लाह ताला ने सब कुछ इंसान के लिए इस ज़मीन के अंदर रखा है ताकि इससे फ़ायदा हासिल करे, इससे मुनाफे हासिल करे। अल्लाह ताला फरमा रहे हैं सुम्मस्तवा इलस समा, फिर अल्लाह ताला ने ये सब कुछ पैदा करने के बाद आसमान की तरफ फसव्वाहुन्ना, उसे बनाया। फिर एक आसमान नहीं बल्कि 7 आसमान अल्लाह ताला ने बनाए। इसी तरह अल्लाह ताला ने आसमानों की तख्लीक करने के बाद ये हुक्म दिया कि अल्लाह की वो ज़ात है वहुवा बिकुल्ली शैइन अलीम, जो हर चीज़ को जानने वाली है, चाहे वो इंसान जुबान से बोले या उसके दिल के अंदर हो, या कायनात के किसी भी कोने के अंदर, किसी जगह में जो कुछ भी इस दुनिया के अंदर हो रहा है, हर एक चीज़ से अल्लाह की ज़ात वाकिफ़ है और अल्लाह ताला हर चीज़ से बाखबर है।